रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। दीवाना जवान ओके देखा में गोरी सुनाए हम जे भी आई हम सब का से लड़ले हम चीरी के हाथ अपन खून से गोरी मांग तो हर भर दे हम। अच्छा चीरी के हाथ अपन खून से गोरी मांग तो हर भर दे हम। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। के भगा के नहीं शादी हम करम बाप के सामने तारा सेनुर हम करम बाप के सामने तारा सेनुर हम करम। तोह के भगा के नहीं शादी हम करम बाप के सामने तारा सेनुर हम करम। हम करी तो से प्यार बारते बेसुमार हम करी तो से प्यार बारते बेसुमार तोरा खाती हम जान कुर्बान दे हम। चीरी के हाथ अपन खून से गोरी मांग तू हर भर दे हम। चीरी के हाथ अपन खून से गोरी मांग तो हर भर दे हम। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। राइटर बबलू बाबू नहीं